भाई। खुशी, तै उरे के करण आगी? भाई, घर ने तो टेम लागता कोनी, तू आवे है अर फिर उल्टा चला जा है। मैं सोचू उरे आके बात कर लूं। तो फैक्ट्री में आगी, मैं घर ने ना आ जाता थोड़ी देर में। भाई, घर ने तो टेम लागता कोनी, अर ऊं तू घर ने धोरे बैठ के पूछी भी कोनी, तने 2 दिन हो गए आई ने, के ले, के हाल है, के ना है। चल, एक काम कर तू, पहले तै बता, के बात सै, इसा के जरूरी काम होगा जो तन्ने बुलाणा पड़या? भाई, तन्ने भी देखी, 2 दिन हो गए मन्ने आई ने, भाभी कती भी ढंग तै कोनी बोलती। के हो गया? आज मन्ने काम की कही थी कि माँ खातर दलिया बना दे, माँ ने दवाई भी लेणी है। मेरे सिर पै आके चढ़गी, नू बोली, करणा हो तेरे के हाथ पैर टूट रहे हैं, खुद कोनी कर सके। अर माँ ने भी उल्टी सुल्टी बोली आज तो बहुत ज्यादा। हद होगी भाई इस लुगाई के आगे तो, हद होगी भाई इस लुगाई के आगे तो। जम्मा ए शर्म कोनी आंदी ने। अरे कम तै कम नू तो सोच ले, घर ने 2 दिन खातर आई है छोरी। क्यों सोचेगी भाई वा? उसने के दिखे मैं आई हूँ, मेरे तै तो आज नू और कहो थी, अक उरे आके बोझ और बनगी मेरे ऊपर, तेरा न्यारा करो इब। अरे भाई, अगर मैं बोझ बन रही हूँ थारे ऊपर, तो मैं मेरे घर ने चली जाऊंगी। इतनी तो मैं फालतू की कोनी, अक जो अगला मैं उरे आई, वो छोड़ के गया, और उरे ये भाभी की बात सुन। तो रोण क्यों लाग रही छोरी? मैं हूं ना, मैं कर लूंगा बात, मैं धमका दूंगा उसने, टेंशन ना ले, चुप हो जा तू। भाई, 2 दिन हो गए, गैल पड़ रही जमा। कोई ना, चुप हो जा तू, रोया नहीं करे, अच्छे बच्चे। एक काम कर, चल भीतर, चाय पी ले, मैं तेरे खातर मट्ठी मंगा दूं, खा लिए, फिर थोड़ी देर में दोनों चाल पड़ांगे, ठीक सै? कह दिए भाई। चल तो तेरा आगे ही करूंगा उसका इलाज आज। ले, मन्ने दे दे तू। अर मन्ने नू बता, के चाहो तू? हैं? के चाहो तू? नू बता दे एक बार। मन्ने के करया है? के करया है? कसर भी छोड़ रखी है के तन्ने? तुम नू क्यों हो रहे हो? मारो क्यां तै हो? 2 दिन उस छोरी ने आए हुए हैं और तू के कहे उसने? बोझ होगी म्हारे ऊपर। हैं? मन्ने नहीं। बोझ होगी। हैं? सारा बात तो सुन ली, मन्ने कुछ कोनी करया। बात सुणन जोगा तन्ने छोड़ तो कोनी रख्या। मन्ने कुछ भी कोनी करया, तुम मानो मेरी बात। मैं नू सोचा करता, मैं कोई बात कोनी। ले भाई, माँ है, बूढ़ा दिमाग सै, जानबूझ के करती होगी। मन्ने के बेरा कि तेरी ये नीत हराम मारी है, तन्ने शर्म कोनी आती थोड़ी बहुत, है? हैं? तो इतनी बार समझा ली मन्ने, हैं? इन कोसे ले ले ऊपर पड़न लाग रही तू, हैं? मन्ने कुछ कोनी कहा, साची कहूँ मैं। मन्ने सिर्फ उसका नू कहा था, वा नू बोली, तन्ने माँ खातर दलिया कोनी बनाया। मन्ने नू कह दिया था, मखा मन्ने दलिया चढ़ा रख्या। अरे तो फिर वो बन सके था नहीं टाइम पे। पिटण लाग रही है, घणी बोले थी दिन में। और घणे इसके पंख लग गए थे। मेरे यार तो कोनी समझ में आती, तू करे के है? मैं तो जान तै मार दूंगी, नाराज हो जाएंगे आप। आज मैं सिखा के आई थी भाई ने। हैं? और के, फैक्ट्री गई थी। मौज कर दी तन्ने तो। ये तो सुधरेगी। मन्ने काबू मान ली कहानी। मैं जाकर भाई ने चढ़ा के आई। बेचारी। फैक्ट्री में? देख, देख इसका अचंभा हो रहा है, देख। के करे हो रे? उरे मरे जाके? तेरी सुने जाके? सही सै, सबकी सुनो, पर मेरी सुणनिया कोई कोनी। अर भाई, बीबी आए बात कहूँ, गलतफहमी का शिकार हो रहा है। हाँ, मैं गलतफहमी का शिकार हूँ। एक तै है सती सावित्री, जो कदे किमे गलत करती कोनी, सारी जिंदगी होगी तन्ने उरे धक्के खांदे। तो के गलत कर दिया मन्ने? अरे तो तै सही भी तो किमे कोनी करती देवी, जी तो नू करे उरे ठीक है, तेरे नू उरे करती। शर्म कोनी आ थोड़ी बहुत है। श्रृंगार करा लो इन पे कितना है, ब्यूटी पार्लर में भेज दो इन्हें, सूट चाहिए इन्हें नए नए, काम किमे करके नहीं देंदी। कर लिया मुंह यो नुए। चली जा मेरी आंखां आगे तै, क्यों तेरी मारने को मर जाएगी, चल जा। आके नासा न हो जाए छोरी, किमे काम करने की नहीं। हम होया कर आदमी के जम्मा ए कोनी, बेच के खा राखी सै। सही, सही, सही। मजा आ गया। बहू, हाय बेटी, मन्ने कोनी बेरा था, नू मारेगा, मन्ने तो बहुत तरस आवा था, के करूँ, रोक भी कोनी पाई उसने। माँ, रहण दो, कोई जरूरत कोनी मेरा आगे ढोंग करण की। अर मन्ने अच्छा भला बेरा है, ये बिघन कड़े तै बोए हैं और किसने बोए हैं। बेटी, मैं तेरे बाबू ने कहूँगी, आज उसकी भी खैर नहीं। तेरे बाबू का आगे शिकायत करूँगी। आजा। हे राम। अरे सुन, प्रिशा। के? कल तन्ने के करया? वो बहू पिटवा दी छोरा तै। मन्ने क्यों पिटवा दी? अपना कर्मा सिर पिटे है वा। मैं जाणू हूँ तेरे ये कर्म है। मान जा। क्यों घर का में इतनी बड़ी रामायण कर राखी इसने या? वो छोरा ने सारा दिन तो काम करे और आके तू भड़का दे है, इन्हें तो बस छोरी करे है काम। ले, मेरे सिर न हो जाओ, बात का बेरा कोनी। मन्ने सारी बात का बेरा है, मैं इस घर में रहूं सूं। फिर बेरा है तो नू कोनी बेरा के क्यां तै पिटी सै वा? क्यां तै पिटी है? तू बता दे मन्ने। या मारण लाग रही चोभे तू दुनिया भर के। मैं किसे के चोभे ना मारती। हमने तो ना मेरी गलती दिखी जा है। मान जा, मैं न्यू कहूँ सूं, उसके देही के ऊपर पड़े हैं ना, ले मैं तेरे गेरू दिखा, तेरे दर्द होगा कि नहीं होगा? वा बिराणी जाई तन्ने काल पिटवा दी। के बात हो, उस बहू की किमे घणी मेर आवे है? तो हैं? बिराणी जाई की मेर कोनी आओगी? आज मैं भाज के बैठी हूँ इस घर में। तू भी आई थी तो तेरे गेल मन्ने करी थी के? करी थी के? तो मन्ने गलती ना करी जो पिटोगे? तन्ने भी छोरी दे रखी किसे ते, और वो आगले करे तो तेरे कितना दर्द उठेगा? मेरी छोरी तो सारे संस्कार दे रखे हैं। तन्ने भी संस्कार हैं। ले बोल, खुशी है, आइए एक बारी। ते बाबू का सिर घूम गया। किमे सिर कोनी घूम्या, घुमा दोगे थम मन्ने। रहन दो, घुमा तो हम राखे हैं इस बहू ने। के हो गया माँ? बता, नू कह तन्ने पिटवा दी बहू। बाबू, तन्ने पूरी बात का के बेरा है? के बात का हो भाई, बता मन्ने। ना तो काम करती, और भाई ने आप देखी होगी, काम करके देती ना गा गए। भाई ने किम्मे कोनी कही ने, समझ गई? हम दोनों की दोनों ने सिखा सिखा के, सिखा सिखा इसका दिमाग खराब कर दिया। और जा ताके मारी है वा। हमने किमे कोनी सिखाई, आगला ने देखी, आगला ने पीटी, म्हारा किमे रोल कोनी। बुला तो कित सै वो? बुला लो भाई। हंगामा कर रखा है बेमतलब का। और तू चार दिन आई है, ठीक सै, अपना ठीक ठाक रह तू। तो या थोड़ी कलेश करवावे है। तू रहण दे, मन्ने सारा बेरा तेरा। बाबू, जै नू इसी इस घर का मैं नाश करेगी या। बाबू, जो इतनी बोझ बन रही हूँ ना तेरे सिर पे भी, तो चली जाऊंगी। बेटी, बात बोझ की कोन्या ना, ठीक सै, लेकिन बात या है, तू भुंडी ना हो, हम तो तड़के मर जावांगे। तन्ने तो भाई और भाभी तो चाहिएगी घर का में, ये तो करेंगे तेरा किमे। बाबू, भुंडी होण ने के मन्ने के भाई सिखाया है जो मेरे तै कहण लाग रहे हो? बेटा, इसा बाबू तो ना मन्ने जिंदगी में पहली बार देख्या है, जो छोरी में ही गलती काढण लाग रहा है। मन्ने भी पहली बार इसी लुगाई देखी सै, जो छोरी का भी घर उजाड़े सै और बेटा का भी घर उजाड़े सै। बाबू, माँ तो को घर उजाड़ रही ने। तो बेटी, तू बीच में ना बोले। धणी बीर की बात सै, मैं के बीच में हूँ के उनके? तो आप ही भी धणी बीर सां। तो फिर आगले ने किमे गलती दिखी होगी जब ए मारी होगी। के गलती थी? तू घर का में सै कोनी के? थारा बेटा कोनी, पूछ लो जाके ना। मैंने तो समझा दिया था, पर माँ का भी सबसे बड़ा रोल हो है, बाप तै। तो मैं तो घर में काम करण लाग रही हूँ, मैं के कमी छोड़ूं सूं क्यां की? कमी तो तन्ने क्यां की कोनी छोड़ राखी, इस घर का में तन्ने नारद बजवा रखा है। तो ठीक सै, मैं लिकड़ जाऊं इस घर तै, बसा लो दिखा इस बहू ने दाऊं। मैं कोनी कहूँ तन्ने लिकड़न की, आराम तै समझा सके, बालक सैं ये। तो घुमा फिरा के बात या कहण लाग रहे हो थम? मेरे ऊपर काट बोड़िया कर दे, किमे करना है तन्ने वो। ठीक सै ना? ले। इन्ने किमे ना कहिए। ये बात कह दे है, और किमे तो होता नहीं। बाबू तो नहीं करता रहोगा, बाबू तो भाभी की मेर आवे बस। हाँ, वा ए देवेगी ना रोटी सारी उम्र। नू कोनी बेरा थम भी भारी लागण लाग जाओगी उसने एक दिन। नू के बेरा लागे बाबू। मान जाओ थम। हम तो मान ही रहे हां, मैं बैठी हूँ ना, जो थमने टूक मिले है ना, ये कोनी थमने। अच्छा। हाँ। चलो ठीक सै। ठीक सै, मैं तो या चाली। हद होगी भाई, किस किस ने समझाऊं भाई। देख ले माँ, उसके ऊपर आज बाबू ने तेरे तै कितनी सुनाई है, और तेरे तै नहीं, मेरे तै भी न्यू ही सुनाई है। और खुशी, तेरे बाबू ने आज तक ना मेरे तै ऊंची आवाज में बात कोनी करी थी, और इस बहू के कारण आज इतना ऊंचा ऊंचा बोला है मेरे तै। सिर्फ उसकी वजह तै हो रही है। मैं भी असली हूँ, देखिए, ये तो देही और कटवाऊंगी इसकी। सांझ ने ना छोरे ने आण दे, कहूंगी कि या ना गलत चाल रही है, और सारा दिन फोन ना बात करे है। फिर देखिए तू, इसकी तो सूंड सी भरेगा, अर ना इसने घर तै भी काढ देगा। मैं तो नुए चाहूँ हूँ, इसने घर तै ही कढवाऊँ, जब बात बनेगी। नू रहेगी ना, तो ये नू ही डेली जूत बजवावेगी। और मैं भी मंजू हूँ, अपना हाल ही करके दिखाऊंगी इस बहू ने। रोवे ना, आज भाई ने आण दे, किमे तू चढ़ाइए और किमे मैं बताऊंगी। हाँ, इब छोरा तो अपना काबू का है, देखिए, अपनी मानेगा। उस दिन कोनी देखी थी भाई ने क्यूकर पीटी थी या? हाँ, लठ्ठां तै पीटेगा इब की बार, मन्ने तो जब ए चैन मिलेगा इब, इसने भी रहण कोनी दूं मैं। रोवे ना। देखती रह। ये लाकड़ी इन्ने तो लिया ना। पड़न दे, अपने आप ले जाएगी, तेरा सिम रहा है काम। हाँ, मैं भी कोनी करूँ काम ही, आपे करेगी, बेरा पाटेगा इसने, कितना काम होगा घर में। खुद तो कदे किमे करती कोनी, मतलब जूत और बजवाण लाग गया घर ने। इब तेरे बाबू ने मेरी कती कदर कोनी करता इसके आण के बाद। इब तो देखिए बदला लेऊंगी जरूर मैं। माँ, क्यों रोण लाग रही है? क्यों उसके ऊपर आंसू खराब करण लाग रही है? ये बस शाम का वेट कर, भाई ने आण दे, जब बतावांगे इसने तो। और पड़न दे इन लिकड़ां ने, अपने आप ले जाएगी, उन्ने टूक बनाने होंगे तो। चल तू। ठीक है सर, इब वा ए रोवेगी, मैं कोनी रोऊं। बस। भाई, मन्ने तो सारी बात दी बता, तू देख ले के सांग हो रहा है। सुना है? बारणा। या ए कसर रह रही थी के? की हो गया, की? अरे, इब सारा गाम पे थुकवा दिए। जब शकल देखण जोगा ना छोड़ी मन्ने किसे की। अरे, क्या है? के बात है? क्यों तेज तेज बोलण लग रहा है? ना बाबू, सिर पे बिठा लूं इसने। अरे, नू बता दे। करया के है मन्ने, कसूर के है मेरा? करया के, किसके फोन आया करते धोरे? किसके फोन आवे हैं? तै बता किसके आवें, मन्ने के बेरा? मन्ने बेरा है, जड़े ते जिकर उठण लाग रहे हैं। अर भतेरी मार ली, अर भतेरी सुण ली थारी मन्ने। इब दिखाऊंगी मैं। के दिखाओगी तू? एक तो हमने तेरे ते लिया, लुगाई ते बात करे तू। लोगां ते बात करूंगी ना मैं। देखियो। क्या हो रहा है आजकल का? मैं तो समझ ते बाहर हो गया। ले, देख ले। ये बता, कौन गलत है? अरे सारा बण्या बणाया प्लान है यो। देख लिया बेटी? के सै भाई, हमने भी बता दे। के सै माँ, तेरे कुकर्म सैं, देख ले। अरे बुड्ढी रांड, तेरे शर्म कोनी आवे? हैं? इस घर के में तू के करण लाग रही है? अरे कम से कम थोड़ा बहुत तो सोच ले। श्याणा, मन्ने किमे कोनी करया, मेरे ते तो ना खुशी ने कही थी। मन्ने ना किमे ना करया बाबू, माँ ने कही थी, माँ ने कही थी कि तेरे भाई ने सिखा आ जाके अर भाभी ने पिटवा दे। मेरा झूठा नाम क्यों लगाओ तू? झूठा नाम क्यों लेऊं माँ? तेरे ऊपर पड़ के तो मेरे ऊपर नाम ले दिया तन्ने। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया करण लाग रही माँ। अर छोरी, इसे मारे आई थी के फैक्ट्री में, हैं? न्यूए उरे घर ना खड़ी थी के? अरे कम से कम शर्म कर लेती, तेरा भाई का ही उजाड़न लाग रही तू। ना, मैं तो बसाण लाग रही है। तू तो कहो था, 2 दिन होए हैं मेरी भाण नै आई ने, तेरे ऊपर बोझ होगी, तेरे सुहाण कोनी। मेरे पे तो बात बात गैल ठावै था। इब दे दे ना घेटी में गूंठा। भाई, हैं? माँ ये कहा करती है, टाइम पे भाभी टूक कोन देवे, कदे दवाई का कोन करे। ए, टूक रोटी तो हम अपने आप खा लेंगे। अर तू भाई इसने एक काम करे, इसका बैग लेके, अर इनकी पांच चार सूट चाहिए ना, इसने दुआ दे, और दे के 100-50 रुपये, अर इन्हें छोड़ आ। दुआ दिए बाबू सूट, मन्ने तो जब नहीं बेरा पाटा ना या वीडियो बनावे, तो सूट तो इब म्हारे बिक ज्यां सारे। अरे भाई, शर्म तो इस बूढ़ी रांड नै आणी चाहिए। ये छोरी ने भी सिखाण लाग रही, आगे जाके के न्याल करेगी, ये कुकर्म या छोरी करेगी। ना, ना श्याणा, मेरी बेटी इसे काम कोनी करे, गलती तो मेरी ए है। मैं न्यू सोचूं थी, या बहू नै मेरा आगा आगा काम करे। लुगाई मन्ने सिखाया करती, तो उनकी बातां में आ गई थी, मन्ने माफ कर दो। अर मैं सिखाया करता तन्ने, जब मेरी बातां में कोनी आई तू। तन्ने बाहर आली चाहिए अक घर आला चाहिए? सिखाया तो मन्ने भी करती माँ, मन्ने कोनी मानी कदे भी। मैं वो ही करया करता जो मेरा मन करया करता। बेटा, तन्ने तो बेरा है, लुगाई की जात इसी हो है, जो भी कहो ना, उसे के बल हो जाए है। विक्की, मेरे तो एक समझ में आवे है, इसकी देही बता दूं सण की ढाल। रहण दे बाबू, जो इंसान का वाए बात कहे ते ना माने, ओके वाए बात लात घूंसा लगना। हेलो, राम राम जी। मैं न्यू कहूं था, एक बार आ जाते घर में, टाइम होता तो। ठीक है साहब, आ जाइए एक बार शाम को। भाई, ये बात तो रिश्तेदारां को बताने की कोनी है, शर्म की बात है। क्यों कोनी बताने की बाबू? इब ना बताओ, छुपा लो, आगे जाके फिर ये रचेगी या। घणा ने छो मारण की जरूरत कोनी। इब थम बटेऊ ने कहोगे, तड़कै नै उन्हें बात पाओगी, अर फिर या छोरी किसे ने कहण जोगी कोनी। अपने घर में होणा था जो हो गया, इब इस बात ने आड़े खत्म करो। भींड बरगना साली, इस घर में तेरा रहना है ना, तो ठीक ठाक रह ले। देख ली, बता दूं। ए छोरी, आगे पाछे जा इतना इसका कहना मान्या, तो ठीक नहीं रहेगी। घर में नहीं बड़न दूंगा, अपना घर बसा ले। ठीक सै बाबू। न्यू कर, बटेऊ आवैगा, रोटी राटी बना ले, रुके कोनी, ठीक सै। अंदर जाओ, आओ। अर बेबे, अपना घर बसा ले तू भी, हाथ जोड़ के। आगे तन्ने मौका ही कोनी मिलेगी करण। चार आंगल की डिग्री सै, कहना। चल, तेरी तैयारी कर।